प्राप्त स्मरणीय करुण वर्णालय परम आराध्य परमेष्ठ करुणानिधि करुणामय विश्वव्यापी राम जी महाराज के श्री पावन चरणों में बारंबार प्रणाम करते हुए, भगवत स्वरूप श्री गुरु महाराज के श्री पावन चरणों में बारंबार प्रणाम। भगवत कथा रसपान को प्रारंभ करने से पूर्व आइए, भाव के साथ में प्रभु नाम, हरि नाम का संकीर्तन करते हैं। सभी लोग बड़े प्रेम से बोलेंगे। अरे मेरे तो आधार केवल राम के चरणारविंद। मेरे तो आधार केवल राम के चरणारविंद। मेरे तो आधार केवल गुरु के चरणारविंद। मेरे तो आधार केवल गुरु के चरणारविंद। गुरु के चरणारविंद, सतगुरु के चरणारविंद। गुरु के चरणारविंद, सतगुरु के चरणारविंद। मेरे तो आधार केवल राघव के चरणारविंद। मेरे तो आधार केवल राघव के चरणारविंद। जय हो। अतिशय स्मरणीय करुण वरणालय श्री गुरु महाराज रे श्री पावन चरणों में बारंबार प्रणाम कर भगवत कथा रो रसपान आपां लोग बड़ा प्रेम सूं श्रवण करां और मनन करां। महापुरुषों री सुंदर पावन कथा प्रसंग ने आपां लोग काले जठूं विश्राम दियो, उणी पावन प्रसंग ने उणी स्थान सूं आपां लोग प्रारंभ करां। प्रेम सूं बोलो राम। महाराज, आपस में आदत पड़ी, पकी भई पिछाण। कागज दीजो द्वारिका, सावल सा सहनाम। प्रथम ले हुंडी लिखी, सो प्रभु दीन स्वीकार। राणी होकर पानी पायो, दियो गले को हार। मंडलिक राजा निंभ्यो, जान नरसियो। भक्तन के कारण प्रभु ऐसे किए अनंत। अशरण शरण दया निधि दीन बंधु महाराज। सुख सारण भजिए सदा प्रभु सारेगा सबका। महाराज, जब नरसिंह जी महाराज की हुंडी स्वीकार हो गई, तो सारे नगर के लोगों ने देखा कि नरसी की इतनी प्रशंसा हो रही है, इतनी चारों तरफ आनंद की बात चल रही है। तो कुछ नागर कुल के ब्राह्मणों ने क्या काम करा कि महाराज, मंडलिक राजा को जाकर के शिकायत की, राजन को कहा, हे राजन, नरसी अपने नाम के पीछे महाराजा लगाता है। संत के नाम के पीछे क्या लिखा जाता है? महाराज। होता कि नहीं होता? महाराज का भाव क्या है? राजा का भी राजा। जाकर के शिकायत की। मंडलिक राजा को क्रोध आया, जाओ और नरसी को बुला करके लाओ। नरसी को बुलाया है। मंडलिक राजा कहता है, क्यों, तुम अपने आप को भगवान के बड़े भक्त समझते हो? नरसी जी कहते हैं, भगवान को कोई भी भाव से पुकारे तो भगवान तो उसी का ही हो जाता है, केवल पुकारने वालों की जरूरत है। अब तो महाराज इतनी बात राजा ने सुनी तो सामने भगवान की एक प्रतिमा लगी थी। तो राजा कहता है कि तुम इतने बड़े भक्त हो तो जो भगवान के गले में हार है, वो हार तुम्हारे गले में आना चाहिए, तो तुम भगवान के सच्चे भक्त हो। इतना कह करके महाराज कहा कि जाओ और इस नरसी को कारागृह में बंद कर दो। आज इस भगत की पहचान होनी चाहिए कि कितना बड़ा भगत है। अब तो महाराज कारागृह में जब बंद कर दिया, नरसी जी महाराज कारागृह में बैठ करके भी भगवान का, प्रभु नाम का हरि कीर्तन कर रहे हैं। ओ मोरी पत राखो गिरधारी, ओ मोरी पत राखो बनवारी, मोरी पत राखो गिरधारी, मोरी पत राखो बनवारी। ओ मैं दुनिया शरण त्यारी, मैं दुनिया शरण त्यारी, मोरी पत राखो गिरधारी, मोरी पत राखो गिरधारी, मोरी पत राखो गिरधारी, मोरी पत राखो बनवारी। जय हो। बड़े भाव से ताली सेवा देते हुए जय हो। बड़े प्रेम के साथ में हरि बोल, जय हो। ओ देखो मेरी बीच भंवर में डोली रही है नैया। देखो मेरी बीच भंवर में डोली रही है नैया। चारों ओर घोर अंधेरा, चारों ओर घोर अंधेरा, कोई नहीं खेवैया। ओ मोहे साथ दो बनवारी, मोरी पत राखो गिरधारी, मोरी पत राखो बनवारी, मोरी पत राखो गिरधारी, मोरी पत राखो बनवारी। जय हो। बड़े प्रेम से ताली सेवा देते हुए हरि बोल। ओ छोड़ तिहारा द्वार प्रभु मैं किसके द्वारे जाऊं? ओ छोड़ तिहारा द्वार प्रभु मैं किसके द्वारे जाऊं? कोई नहीं है जग में मेरा, कोई नहीं है जग में मेरा, नरसी जी महाराज आज कारागृह में भगवान से प्रार्थना करते हैं, हे प्रभु, आज भगत की पक्की भई पिछान, आज भगत की लाज रखना प्रभु अब आपके हाथ में है। इधर से नरसी जी महाराज को प्यास लगी। कारागृह के बाहर द्वारपाल खड़े हैं। कोई महाराज उनसे मिल नहीं सकता। भगवान से प्रार्थना करी। भगवान ने देखा कि आज मेरे भक्त के ऊपर बड़ी विपदा पड़ी है, मेरे भक्त को आज प्यास लगी है। आज ठाकुर जी क्या करते हैं? महाराज रानी का रूप धारण किया है और महाराज हाथ में जल का लोटा लेकर के महाराज आज कारागृह में जा पहुंचे। और तो कारागृह में सबको बंद था, पर महाराज उसी राजा की रानी का रूप धारण करो तो महाराज कारागृह में रानी को कोई रोक नहीं सकता। ठाकुर जी रानी का रूप धारण किया और कारागृह में जा पहुंचे। नरसी जी महाराज को जल पिलाया और तुरंत अपने गले का हार निकाल करके नरसी जी महाराज के गले में पहना दिया। बोलिए भक्तों भगवान की जय हो। अशरण शरण दयानिधि दीनबंधु महाराज। ऐसे ऐसे भगवान के जो भक्त हुए हैं, जो भगवान उनको उच्चारण करते, प्रभु नाम का उच्चारण करते, भगवान भक्तों को हृदय में आकर के विराजमान होकर के भक्तों की लाज रखते हैं। महाराज इधर से सुख सारण जी महाराज बड़ी सुंदर बात कहते हैं। नरसी जी महाराज री एक लड़की थी जिनो नाम थो, कई नाम थो बायां? आधा री आवाज आई ने आधा री तो नैनी बाई जी नाम थो। बोलो राम। देखो आधा रा हाथ उठिया ने आधा रा तो राम। अरे हाथ उठान राम बोलो, बोलो राम। हाँ, हमें लाग्यो कि हाँ, राम राम बोले तो है। महाराज, नरसी जी महाराज आपरी बेटी ने जिन दिन विवाह कर विदा करी, उन दिन सूं लगा आज तक नरसी जी महाराज आपरी बेटी री सुध बुद्धि भी नहीं लीवी। महाराज, नैनी बाई जी रो विवाह नगर अंजार रे मांयने होयो, श्रीरंग जी रे घरां। नैनी बाई जी री एक बेटी हुई, वा बेटी भी इतनी बड़ी होयगी, विवाह योग्य, उणरे विवाह री तैयारी होवण लागी। और महाराज, नरसी जी री डीकरी नानी बाई ना, ब्याई श्रीरंग के घरां नगर अंजार सुखराम। जासूं सुता के लगन रो श्रीरंग कियो उछाव। न्योतो सकल बिरादरी नागर कुल को। अब तो महाराज नैनी बाई जी रे घरे एक लड़की, उणरो भी विवाह री तैयारी होवण लागी। नगर अंजार रे मांयने नैनी बाई रे ससुर जी रो नामकरण श्रीरंग जी। मेरे घरे विवाह री तैयारी हुई है महाराज। आप लोगां ने भी ध्यान हुवे कि जिणे घर रे मांयने विवाह हुवे तो उणे कितो काम करणो पड़े। अब महाराज अठीनूं उणे विवाह री तैयारी होवण लागी तो महाराज माघ कृष्ण भृंग सप्तमी कुकुम पत्र लिखा। विवाह री सबूं मोटो काम हुवे, सबूं पहली काम हुवे कांई कि कुकू पत्रिका लिखणे रो हुवे, कोनी हुवे? अरे हाँ तो भर लो, थोड़ो माथो तो हिला लिया करो। सबूं बड़ो काम हुवे कुकू पत्रिका लिखणी। महाराज, अब नैनी बाई जी रे घरां भी कुकू पत्रिका लिखणी तैयारी होवण लागी। प्रथम लिखो गण ईश को। अब पत्रिका लिखीजे, सब जणा बैठा है। प्रथम लिखो गण ईश को, पुनि जूनागढ़ जाण। तापीजे सब जात में, अरु जब जाण पिछाण। अब तो महाराज कांई केवे कि पहली तो गणेश जी महाराज ने पत्रिका लिखो और दूजी पत्रिका किने लिखो? नरसी जी महाराज रो नाम आयो। उणे पछे न्याति गोती बिरादरी ने सबने पत्रिका लिखां। आ बात सुणता ही नैनी बाई रा सासू जी बेने बड़ी चिंता हुई कि सब जणा मिल गणेश जी महाराज ने तो पत्रिका लिखी, दूसरी पत्रिका नरसी जी वास्ते लिख रिया है। महाराज, नरसी आपां रे ब्याव रे मांयने आई तो महाराज कीं रे कीं विघन पड़ जाई। क्यों कि महाराज नरसी जी उण टेम रे मांयने धनहीन हा। नरसी जी महाराज कने कीं नहीं हो, नरसी जी महाराज बिल्कुल खाली होयोड़ा, धनहीन होयोड़ा। महाराज, नैनी बाई रा सासू जी ने चिंता हुई। वे महाराज बीच आंगन में कणी अठीने जावे, कणी अठीने जावे, कणी अठीने जावे, कणी अठीने जावे, अठी ऊं अठी फिरता फिरे। एक महाराज घर रे मांयने ही नैनी बाई रा सासू री भी सासू, कांई लागी रिश्तेदारी में? बायां, मन ध्यान कोनी हो। सासू री भी सासू, रिश्तेदारी थां बना लीजो, थोरे तो है ही है, भगवान री कृपा है। नैनी बाई रा सासू रा भी सासू जी, वे बूढ़ा माजी घर रे मांयने बैठा। अब वेने चिंता होण लागी कि म्हारी बहू कणी अठीने जावे, कणी अठीने जावे, अठी ऊं अठी घूमे, इने चिंता कांई है? पूछियो, ए बहू, तने कांई चिंता है? तू अठी ऊं अठी क्यों घूमे? बहू के, माजी चुपचाप जान हेठा बैठ जाओ, कठे बोलणी जरूरत है। बूढ़ा आदमी री घर में कदर इत्ती ज हुवे महाराज। अब महाराज थोड़ी देर हुई और वे बूढ़िया माजी हूँ रहीजियो नहीं, बूढ़िया माजी जान और पूछियो, अरे बहू, थने कोई चिंता है, कोई तकलीफ है तो तू मने बता। बहू केवे, लो, हमें मैं एवं पूछूं, हमें एने पूछणो समय आयो, एने पूछने कीं काम करूं। बूढ़ा माजी ने और लताड़ और दूर कर दिया महाराज। अब तो महाराज तीसरी बार बूढ़िया माजी और आया और पूछियो, बहू, थने चिंता कांई है? तू अठी वठी घूमणी बंद नहीं हुई, थने कोई दुख है तो तू मने बता। अब बहू दुखी होयोड़ी केवे, मने आ चिंता है कि वो आ पत्रिका नरसी जी ने भेजे और नरसी रे देवणे लेवणे वास्ते तो कीं नहीं है, और खाली हाथ नरसी आई और आपां रे बेई सगा रे मांयने आपां भूंडा लाग जावां। हे बहू, इनी चिंता क्यों करे? मैं तने एड़ो उपाय बता देऊं कि जिणसूं नरसी आवे ज कोनी। और महाराज, अबे बुडोड़ा माजी कई उपाय बतावे। बुडोड़ा माजी केवे, जितना भी परिवार रा स्त्रियां वठे आयोड़ी थी, वेने सबने इकट्ठी करी है। और एक नैनी बाई जी रो देवर थो, जिणरो नाम कई थो? नारायणियो, जिणी एक आंख, एक ट्यूबलाइट फ्यूज होयोड़ी ही, थोड़ोक लंगड़ो चालतो। नारायणिया ने आवाज दी, हे नारायणिया। नारायणियो कान माथे पेन लटकायोड़ो, आ पहचान है। पहली पढ़िया लिखिया री पहचान होती। आजकल तो पढ़िया लिखिया है कि नहीं है, कीं ठा ईज को पड़े। पहली एक पहचान ही कई कि जिको व्यक्ति कान माथे पेन लटकायोड़ो होतो नी, तो ठा पड़ जाती कि हाँ, वो पढ़ियो लिखियो है। नारायणिया ने कह्यो, नारायण जी, नारायणिया अठी आ। अब नारायणियो आयो, हाँ बोलो, कई काम है? मैं केऊं जिकी चीजां तू पाना रे मांयने लिखणी शुरू कर। और महाराज, अब नैनी बाई रा सासू जी और सबने आवाज लगाने केवे, सासू नणद और देराणी जेठाणी, सब मिल बैठी आय के, सासू नणद और देराणी जेठाणी, सब मिल बैठी आय के, गाजर में कागद मंगवाए, एक कलियो बुलाय के। हरी 25.25 मण लिखो सुपारी, 25.25 मण रोरी जी, 25.25 मण लिखो कलेवो और मेवा की पोरी। हरी हजार खान में बूंदी लिख दो, लाल साला कापड़ा, पैदा कर नरसी रा ब्याई, बख्तावर छे बापड़ा। 80,000 तो मोहरा लिख दो, करोड़ रुपये रोकड़ी, कागज में कोई भाटा लिख दो। रात्रि भर रे मांयने अठे किकर पहुंच गयो? ए भाई लोगां, मां ऊपर बड़ी मेहर करो और नगर रो नाम बताओ। नगर रा लोग केवे, अरे जोशी जी, इणे नगर रो नाम है जूनागढ़। महाराज मन में विचार करियो कि रात्रि में तो मैं नगर अंजार रे बगीचा में सूतो और सुबह जूनागढ़ किकर पहुंच गयो। अरे जोशी जी मन रे मांयने बड़ा खुश होया। तो ए भाई लोगां, इत्तो उपकार करियो तो एक उपकार और मां ऊपर करो कि अठे पांड्या नरसी जी रो घर किसो है, वो मने बताओ। तो नगर जूनागढ़ रा लोग कई पतो बतावे। आमा सामा दरवाजे पर तिलक मांडा जी, आमा सामा दरवाजे पर तिलक मांडा। सूरज सामी पोल में नरसी जी पांड्या। हरी ओ पांड्या जी तो जाए तो मायने धस्या जी, पांड्या जी तो जाए पोल मायने। जोशी जी ज्यूं ही मन में कोड करियो कि आपां तो जूनागढ़ पहुंच गया। अब कोडाया कोडाया महाराज जोशी जी जाय पूछ्यो कि नरसी जी रो घर किसो? कि सामी दरवाजे पर तिलक मंडिया, जिका रे घरे आगे मोटा मोटा तिलक मंडियोड़ा है, वो ही नरसी जी रो घर है महाराज। बोलो राम। देखो महाराज, जिणे घरे आगे तिलक लागोड़ो होवे, भगवान रो नाम लिख्योड़ो होवे, वो भगत रो घर होया करे। कोई भगत हुवे, कोई वैष्णवी हुवे, कोई गुरुमुखी हुवे, वो आपरे घरे आगे भगवान रो नाम लिखे। और जो वैष्णवी नहीं हुवे, वो आपरे घरे आगे कई नाम लिखे? नाराज मत होईजो, सत्य सत्य कहूं, कई एक लोगां रे घरे आगे मैं देख्यो लिख्योड़ो, बुरो तो नहीं मानोला? बता दूं, वैष्णवी वे वो तो लिख्योड़ो वे ठाकुर जी रो नाम, गुरु महाराज री कृपा, सदगुरु कृपा, द्वारिकाधीश, एड़ा नाम लिख्योड़ा वे वैष्णवी गुरुमुखी तो। और कई लोगां रे घरे आगे लिख्योड़ो देखियो कि कुत्तों से सावधान है। लिख्योड़ो वे कोनी वे? अब मैंने पूछो कि घरे मांयने रेवे कुण है? मिनख रेवे के? अरे, आपां वैष्णवी हां, आपां गुरुमुखी हां, आपां गुरु अनुयायी हां। और जो वैष्णवी हुवे, वो कदी एड़ो शब्द नहीं लिखे, उणे आगे एड़ो शब्द लिखे जो भगवान री कृपा, गुरु कृपा, सदगुरु कृपा, ईश्वर रो नाम लिख्योड़ो राखे महाराज। महाराज जोशी जी ने कह्यो, जोशी जी, सामी बड़ो पोल बण्योड़ी है, पोल रे ऊपर मोटा मोटा तिलक लागोड़ा है, वो ही नरसी जी रो घर है, आप जाओ। जोशी जी कोडे कोडे घर रे मांयने, पोल रे मांयने प्रवेश करण लागा तो पोल रे मांयने 16 सूरदास बैठा आंधा। कितना सूरदास? 16 सूरदास बैठा। कोई आंख्यां पकड़ियोड़ा, कोई माथो नीचो करियोड़ा, कोई की करे, कोई की करे, सब जणा बैठा है। अठीनो जोशी जी कोडे कोडे पोल रे मांयने घुसतो गया और पोल रे मांयने 16 सूरदास बैठा। किणी पुरुष ने मांयने घुसता रो महसूस होयो और एकर साथे कई 16 सूरदास हड़ड़ड़ कर परान जोरू हंसना शुरू होया। 16 सूरदास हंसिया और हंसता ही जोशी जी एकदम हड़बड़ीजगा कि ओ कई होई गयो। और उण हड़बड़ार रे साथे जोशी जी री धोती अळूजगी और धोती अळूजते जोशी जी तो धड़ाम सूं नीचे पड़ गया। अब जोशी जी नीचे पड़िया धड़ीम करता। अठीनो एक सूरदास जी आवाज लगावे, नरसी जी, ओ नरसी जी। नरसी जी के, संतां, कई होयो? अरे देखो देखो, आपां ने कोई भोजन को न्योतो देवने आयो है। आज कोई मोटो सेठ आयो, जिको देखो डंडोता करतो आवे। 16 सूरदास कई केवे, ओ तो देखो डंडोता करतो आवे। आ ठा कोनी के जोशी जी री धोती अळूजगी और जोशी जी तो धड़ाम में हेठा पड़ गया। नरसी जी पाछा घूमन केवे, अरे सेठां, थां म्हाने डंडोत मत करो, म्हे तो थोरे घरे इयां ही जीमण आ जावां। जोशी जी देखियो लो, मैं तो एने कुकु पत्रिका देवने आयो, ए तो खुद ही अठे भोजन रो इंतजार करे। महाराज, संतां ने तो किनो इंतजार रेवे? भोजन रो ही। के भोजन ने के भजन। संसार री तो कोई चिंता नहीं। अब तो महाराज नरसी जी केवे, सेठां, आपरे बिना कियां ही मैं आ जाऊं। अरे मैं आपणे भोजन रो न्योतो देवणे कोनी आयो। तो अबे बेने पड़ियोड़ा ने बैठा करिया। अरे मैं तो नगर अंजार सूं आयो हूं और आपरे मायरा री कुकु पत्रिका लेन आयो। अब तो महाराज आ बात सुणी और महाराज बूढ़ाला ब्राह्मण री पत्रिका बाच और महाराज नरसी जी बड़ा मगन होया। ओ बूढ़लो बिरामण बोल्यो, कुकु पत्री ल्यो जी, बूढ़लो बिरामण बोल्यो, कुकु पत्री ल्यो, रसोई कराला म्हाने अठे सिधोजो। ओ रसोई कराला म्हाने अठे सिधोजो। नरसी जी बड़ा मगन होया, कुकु पत्रिका ले बड़ा खुश होया। ब्राह्मण देवता पत्रिका देन रिया और ब्राह्मण देवता नरसी जी ने केवे, जोशी जी केवे, नरसी जी, अब आप पत्रिका तो ले ली, अबे घणा दिनों, दो दिनों कीं भोजन करियो कोनी, कीं आटो सीधो वे तो म्हाने द्यो। आटा सीधा री बात आई कि म्हे दो दिनों भूखा हां, कीं आटो सीधो वे तो म्हाने द्यो। आ नाम सुणता ही नरसी जी महाराज पाछो जोशी जी ने कई केवे, ओ देवाने लेवाने जोशी राम जी को नाम जी, देवाने लेवाने जोशी राम जी को नाम, तुलसी की माला सेवा सारे लाम। ओ रसोई ने ले जा बामण राम जी रो नाम जी, रसोई ने ले जा बामण राम जी को नाम, सुशीतल ले जा तने रोकड़ दाम। म्हांका तो रसोड़ा यो ही छे सरोज, म्हांका तो रसोड़ा यो ही छे सरोज। मोटी माला ले लो बैठा भजन करो। हरि भगति वचन प्रभु हरे सभी काज जी, भगति वचन प्रभु हरे सभी काज। ज्ञानी बैरा मायरा री ठाकुर जी ने लाज, सीताराम जी ने लाज, राधे श्याम जी ने लाज, जय नारायण हरि। अब महाराज कयो कि म्हाने भोजन करणो है, कीं आटो सीधो वे तो दो। आ बात सुणता ही नरसी जी पाछो जवाब दियो, कई लेबा ने देबा ने जोशी राम जी रो नाम जी, लेबा ने देबा ने जोशी राम जी रो नाम, तुलसी की माला सेवा सालग राम हरि। अब तो देवणे लेवणे वास्ते कीनो, कई बतायो कि देबा ने लेबा ने तो राम जी रो नाम। अरे ब्राह्मण देवता, कई मांग लियो म्हारे कनूं? देवणे लेवणे वास्ते तो राम जी रो नाम है, म्हारे रसोड़ा रो तो यो ही छे काम। तुलसी पत्र कितो ही चाहिए, थारे दोवड़ चेवड़ जितो ही चाहिए, उतो थां ले जाओ। आटो सीधो मांग्यो तो देवणे लेवणे वास्ते तो राम जी रो नाम है। कुकु पत्री बाच नरसी मगन भया जी, कुकु पत्री बाच नरसी मगन भया। आगे मारा जाया भला ब्याज तो किया। ओ घर में सो बोली मैं तो नरसी की नार जी, घर में सो बोली मैं तो नरसी की नार। कुकु पत्री झेलण मोटो हो गयो तैयार। अठीनो नरसी जी महाराज जोशी जी ने जवाब दियो, लेबने देवने राम जी रो नाम और कुकु पत्रिका ले और नरसी जी बड़ा खुश होया। देखो, आज भला ब्याई जी एड़ा है, इत्ता बरा पछे मने याद तो करिया। जदों बेटी ने विदा करी, तदों मैं बेटी हूँ मिलियो ही कोनी। आज भलो दिन हो गयो, एड़ा ब्याई जी जो मने याद तो करिया। बड़ा खुश होया। इतनी की देर रे मांयने नरसी जी री घरवाली, नरसी जी री घरवाली वा तुरंत कई जवाब दियो, घर में सु बोली मैं ता नरसी री नार जी, कुकु पत्री झेलण मोटो हो गयो तैयार। हरी। अब तो महाराज नरसी जी री घरवाली केवे, लो, आ पत्रिका आई नहीं और मोडियो झेलण बड़ो तैयार होई गयो। आपरा पतिदेव ने कई शब्द सुनाया कि मोडियो कुकु पत्रिका झेलण वास्ते तैयार होई गयो। माता बहना थे कोनी बोलो, अठे नरसी जी री घरवाली केवे, बोलो राम। ओ हो हो। आधा जणा रे मुख सूं राम री आवाज आई, आधा जणा रो तो मुंडो ही बंद। अरे माताएं बहना, राम में ही बोलणा रे मांयने तकलीफ हो रही है और अबार बातां करणो कियो वे तो जिनों रो तो कोई पार ही कोनी। महाराज, प्रेम सूं राम बोलो, बोलो राम। आधा जणा बोलिया, आधा जणा ने नींद आवे लागे। अरे महाराज, परमात्मा रे नाम रे मांयने भी इत्तो महाराज दोरो बोलीजे, बोलो राम। हाँ, हमें लाग्यो कि थोड़ा थोड़ा। देखो, तीन जणा पकड़े ज कोनी ने पकड़े तो छोड़े कोनी हो। इण बात रो ध्यान राखीजो। कुण कुण? घोड़ो, मकोड़ो और संत। ए तीनों ही पकड़े ज कोनी ने पकड़िया पछे छोड़े कोनी, डरता ही रीजो हो। देखो महाराज, घोड़ो या तो आपां ने पकड़े ज कोनी और पकड़िया पछे छोड़े कोनी। मकोड़ो रो तो सबने ठा ईज है, मकोड़ो पकड़ लियो वे तो छोड़े कई आपां ने? अरे माथो तो हिलाओ। पछे महाराज वो छोड़ण आलो तो कोनी है। संत या तो राम राम बोलावे ज कोनी और बोलाया पछे महाराज नहीं बोलोला जब तक छोड़े भी कोनी। बोलो राम। तो महाराज नरसी जी री घरवाली के लो आ पत्रिका आई और मोडियो इने झेलण वास्ते तैयार हो गयो। हो बोली रे जा चुपकी रे जा घर की तू नार जी। बोली रे जा चुपकी रे जा घर की तू नार। मारा मायरा रो कई आयो पार। साधुड़ा री टेल करी चालो माके लार। साधुड़ा री टेल करी चालो माके लार। मायरो भरे तो मारो सिरजनहार। प्रगट बचल करे। अब वा मोडिया इत्यादि शब्दां रो संबोधित करियो। घर रे मांयने तो पाव जवार री कोनी और मोडियो कुकु पत्रिका झेलण वास्ते तैयार होई गयो। आ बात कहते ही नरसी जी आपरो पाछो पलटन जवाब दियो। कई केवे, बोली रे जा चुपकी रे जा, घर की तू नार जी, बोली रे जा चुपकी रे जा, घर की तू नार, साधुड़ा री टेल करी जो चालो माँ के लार हरी। अरे तू घर री स्त्री है, बोली रे चुपकी रे, थने कई आयो मारे मायरा रो भार, थने कई चिंता है, मारो मायरो सिरजनहार गोपाल गिरधर हरि, थने कई चिंता है। मैं तो थने एक बात कहूं, तू भी मारे हाथे 8-10 दिन वास्ते मायरा रे मांयने चाल जा और बठी रेवां आपां 2-4 दिन, चोखा चोखा भोजन तो करां, तू ही मारे हाथे भेळी भीर हो जा। सुण हाक्यो बाक्यो रह्यो, मन में करे विचार। श्री रंग कीनी मशकरी, मोकलियो इण द्वार। अब तो महाराज ब्राह्मण देवता नरसी जी री घरवाली री बातां सुणी, नरसी जी री बातां सुणी तो ब्राह्मण देवता आगे तो हेठा पड़ियोड़ा और हाक्यो बाक्यो रह्यो, चिंता होयगी के देखो मारे साथे श्रीरंग जी केड़ी मस्करी करी, मने किने घरां भेज दियो। कोकलियो कुरलाय कर पड़ियो धरणी मुरझाय। मुख पूछे सेलाय कर नरसी कंठ लगाय। नरसी जी री घरवाली री बातां सुणी, कोकलिया ब्राह्मण देवता बठे ऊभा ऊभा ही धड़ाम सूं नीचे पड़िया। नरसी जी देखियो रे, हमें अरे कई हो गयो? पाणी छिटकियो, बेटा करिया, अरे जोशी जी कई हो गयो? कई चिंता करी? तो जोशी जी केवे, भूचालियो भूखा मरूं, थे नहीं दीनो छो। श्री रंग कीनी मशकरी, चलियो जात मम को। कई करां, थोरी आपस री बातां सुणी और सुणने रे मांयने एड़ो लाग्यो के मैं 2-4 दिन सूं भूखा मरता मरता मैं तो बेहोश हो नीचे गिर गयो। श्री रंग जी मारे साथे मशकरी करी। नरसी जी केवे, जोशी जी चिंता मत करो, मैं आपने एक उपाय बताऊं। आपने भूख लागी? के हां। नरसी जी तुम्बो दियो, थे आटो लावो। अरे जोशी जी चिंता मत करो, एक तुम्बी ला और जोशी जी रे हाथ में दे दी के ओ लो। इण तुम्बी हूं कई करूं? के आ तुम्बी लेओ और आ बस्ती पड़ी, इण बस्ती रे मांयनूं भिक्षा मांगन लेन आओ, झोली मांगन लेन आओ। नरसी जी तुम्बो दियो, थे आटो लाओ। ईंधण लाईजो आवता, लूण मिर्ची और साग। अब तुम्बो देन जोशी जी ने कह्यो, जाओ और नगर ऊं भिक्षा मांगन लेन आओ। अब ज्यों ही जोशी जी रवाने होया, भिक्षा मांगण वास्ते। तो लारूं आवाज दीवी, अरे जोशी जी, केवल आटो ही लेन मत आईजो। के तो? ईंधण लाईजो आवता। ईंधण, ईंधण किने कयो? लकड़ी रे भाव ने कयो। ईंधण लाईजो आवता, लूण मिर्ची और साग। लूण, मिर्च और साग, ए सब आप साथे लेन आईजो। जोशी जी तो तुम्बो लेन नगर में भिक्षा मांगणे वास्ते रवाने होया। सारी लिस्ट सुणा दी के ईंधन लकड़ी लेता आईजो, लूण, मिर्ची, सब्जी सब लेन आईजो, तो आपने भोजन बणियोड़ो मिलेला, और ए नहीं लाया तो आप अठे भूखा ही बैठा रेवोला। पत्री तुलसी पत्र धर, कर चंदन को लेप, चल्यो देण श्री कृष्ण को विप्रमान सब चेप। पंत द्वारिका पीपली, धरी पत्रिका जाय। नरसी जी पाछा फिरिया, जद पत लई उड़ाय। जोशी जी भिक्षा लेवणे वास्ते गया। अठीनूं नरसी जी महाराज उणने पत्रिका जो नगर अंजार सूं आई, कुकू पत्रिका, आज उण पत्रिका ने ठाकुर जी रे आगे रखी है। देखो, भगत कोई भी चीज आवे, वा पहले ठाकुर जी रे आगे समर्पण करे। महाराज, नरसी जी महाराज वा पत्रिका ठाकुर जी रे आगे धरी और उण पत्रिका रे ऊपर चंदन रो लेप करियो। चंदन रो लेप करिया पछे तुलसी पत्र रखियो और महाराज अब तुलसी पत्र रख और जो रस्तो द्वारिका री तरफ जावतो, जो रस्तो द्वारिका री तरफ जावतो, उण रस्ता रे ऊपर एक पीपली खड़ी। नरसी जी महाराज आ ठाकुर जी ने पत्रिका देवणे वास्ते उण पीपल रे पेड़ री तरफ प्रस्थान करियो। और महाराज जो रस्तो द्वारिका री तरफ जावे, हे ठाकुर, हे गिरधर गोपाल, अब द्वारिका तो बहुत दूर है, अठूं ही मैं आपरी आ पत्रिका पीपल रे वृक्ष रे तलेटी रे मांयने रखूं और महाराज आप इण पत्रिका ने स्वीकार करो। तुलसी पत्र लियोड़ा नरसी जी महाराज ले पत्रिका और महाराज उण पीपल रे तलेटी रे मांयने पत्रिका रखी है। और महाराज अब नरसी जी महाराज ठाकुर जी ने प्रार्थना कर केवे। ओ मैं तो नरसी ने तो कोई नहीं जाणे, ओ मैं तो नरसी ने तो कोई नहीं जाणे, थाने जाणे छे मारा साईं, ओ हो, थाने जाणे छे मारा साईं। सखा रा कागद आया छे जी सांवल सा। सखा रा कागद आया छे जी सांवल सा। मैं तो नरसी रे गई करी जनमी, मैं तो नरसी रे गई करी जनमी, नगरी अंजार। रे, वाणी आकाश सुनाय। वाणी आकाश सुनाय। राजा राजा आया थे जी रावणहार, राजा राजा आया थे जी रावणहार। नागरिया कांई सोच करो छो, नागरिया कांई सोच करो छो, हरि भगतन के सहाय हो, हरि भगतन के सहाय, नगारा ताकत आया थे जी रावणहार, नगारा ताकत आया थे जी रावणहार। भक्ति भजन, भक्ति भजन प्रभु तारे सब काज जी, भगत भजन तारे सभी काज। नन्ही बाई रा मायरा ठाकुर जी ने लाल, सीताराम जी ने लाल, राधे श्याम जी ने नारायण हरि। नरसी जी महाराज आज उण पीपल रे वृक्ष रे नीचे पत्रिका रखी, हाथ जोड़ने केवे, हे ठाकुर, हे गिरधर गोपाल, मेहता नरसी ने तो कोई नहीं जाणे, मेहता नरसी ने तो कोई नहीं जाणे, थाने जाणे छे मारा सा। ओहो। थाने जाणे छे मारा सा। ओ सगा रा कागद आया छे जी सावळ सा। हे प्रभु, इण नरसी जी महाराज केवे, हे गिरधर गोपाल, मने तो कोई नहीं जाणे, पर हे ठाकुर, आपने तो सारा जगत रा लोग जाणे। मेहता नरसी रे दोहित्री जनमी, मेहता नरसी रे दोहितर जनमी, नगर अंजार विराज, नगर अंजार विराज, सगा रा कागद आया छे जी सावळ सा। हे प्रभु, केवे कि ठाकुर, मेहता नरसी रे दोहिती जनमी, नगर अंजार विवाह। हे प्रभु, नगर अंजार उणरो विवाह होयो। प्रभु, आज मायरा री बेळा आई है, आप इण पत्रिका ने स्वीकार करो। तो महाराज, अठीनो नरसी जी महाराज पुकार करे और अठीनो आकाशवाणी हुई, नागरिया कांई सोच करो छो, नागरिया कांई सोच करो छो, हरि भगतन के सहाय, ओहो, हरि भगतन के सहाय, सगा रा कागद आया छे जी, सावल सा। नरसी जी महाराज करुणा कर रिया, प्रभु, मने कोई नहीं जाणे, आपरे दोहिती रो मायरो लेन जाणो प्रभु। आकाशवाणी करी प्रभु। श्री ठाकुर केवे, हे नागरिया, कई चिंता करो, हरि भक्तन के सहाय। भगवान रे भरोसे सब कुछ छोड़ दो, चिंता दीन दयाल को, मोह मद सदा आनंद। चिंता दीन दयाल को, मोह मद सदा आनंद। महाराज, सारी चिंता किने ऊपर छोड़ दो? परमात्मा रे ऊपर। आकाशवाणी होई के नागरिया चिंता मत करो, हरि भक्तन के सहाय। भगवान रे भरोसे सब कुछ छोड़ दो और आप जो जाओ और मायरा री महाराज तैयारी करो। सुन नरसी प्रश्न भयो, मन में धीरज धार। नानी बाई रो मायरो भरसी सिरजनहार। अब तो महाराज, नरसी जी महाराज बड़ा मगन होया, पाछा आपरे घरे आया। और महाराज देखो, अब नरसी जी महाराज मायरा री तैयारी करण लागा। देखो माताएं बैना, आप लोग भी मायरो लेन जाओ तो सबूं पहली कई चीज री तैयारी करिया करो? आगे दूर मायरो ले जावणो वे तो सबूं पहली कई चीज री जरूरत पड़े? किनी जरूरत पड़े? थोड़ा जोर बोलो। हाँ, बायां ने लागे मायरो हुणियोड़ो लागे है, याद रह गयो। सबूं पहली मोटी चिंता हुवे जावणी के आपां जावां कीकर, गाड़ी घोड़ा री चिंता हुवे। नरसी जी महाराज ने भी अब चिंता हुई कि भाई आपां ने मायरो लेन जावणो है तो आपां ने गाड़ी तो करणी ज पड़ी, पर आपां रे कने तो कीं है कोनी, देवणे लेवणे राम जी रो नाम है। चालो भाई, आपां बस्ती वाळा रे कनूं, नगर वाळा रे कनूं, मोहल्ला वाळा रे कनूं जान मांगां। नरसी जी महाराज अबे महाराज बस्ती रे मांयने गया, नगर रे मांयने गया और नगर वाळा लोगां ने जान केवे, हो नानी बाई रा मायरा रो भाया जस लो जी, नानी बाई रा मायरा रो भाया जस लो, मायरो चालां छां बीरा, कई वे तो जो। गाड़ी तो कीधे नथी, देता तो खरी जी, गाड़ी तो कीधे नथी, देता तो खरी, बेड़ा वाका टूट गया तो पिछवाड़े पड़ी रे। पाड़ोसी उठ बोल्या पहला, देता तो खरा जी, पाड़ोसी उठ बोल्या पहला, देता तो खरा, सुना वाकी फाट गई, टूट गया आरा। तो पीने चूने नथी भेळा तो किया जी, पीने चूने नथी भेळा तो किया। चालोळी तो मिलगी बेटा मांगणियारा। अब महाराज बस्ती में गया और बस्ती वाळा ने केवे, हे भाई लोगां, नैनी बाई रो मायरो लेन चालणो है, किणी कने गाड़ी वे तो द्यो। अब महाराज कोई आपां रे अठे मांगण वास्ते आवे तो आपां कई चीज देवां कई? महाराज, बा चीज तो कोनी दिरीजे, जीव काटो हो जावे। अबे नरसी जी महाराज के भाई, मायरो लेन चालणो है, किणी कने गाड़ी वे तो द्यो। दूजोड़ा केवे, नरसी, गाड़ी तो होती। अब होती शब्द लागते ही समझ जाणो, वो ती लंबो आवे नी, जणे हमज जाणो अठे आपरो काम बणनालो कोनी है। कदे कोई काम नहीं बणे नी, जणे सबूं पहली आपां कई बोलां, काम तो कर देता, पण। और पण लागता ही समझ जाणो कि हमें आपारी अठे ही नाव डूबण आली है। नरसी, गाड़ी तो होती, तने जरूर देवता, पर गाड़ी तो म्हारी तो नरसी टूट गई, टूटोड़ी चाहिए है तो लारे पड़ी है, तू ले जा। नरसी जी महाराज केवे, वा टूटोड़ी गाड़ी तो मिली, पर उणा पेड़ा बिल्कुल ही टूटोड़ा, कोई काम रा कोनी। इतनी देर में एक पड़ोसी बोलियो, नरसी, म्हारी गाड़ी तो टूटोड़ी है, पर उणे पेड़ा पड़िया, थारे चाहिजे तो ले जा। अब महाराज, नरसी जी महाराज के चालो, टूटोड़ी गाड़ी और टूटोड़ी पेड़ा मिलिया, मिलिया तो सही, गाड़ी री व्यवस्था तो होईगी। हमें महाराज गाड़ी री व्यवस्था होई, हमें दूजी चिंता किणी होई? गाड़ी ने हाकी कुण? बेलिया। आजकल कारां री बात कोनी करूं हो, बैलगाड़ी री बात करूं। आजकल तो कानड़ो मरोड़ियो ने हाल भाई, वा नहीं, बैलगाड़ी। अब महाराज टूटोड़ी गाड़ी मिलगी, पेड़ा मिल गया, अब बाकी कई रियो? बेलिया। अब भाई बस्ती वाला टूटोड़ी गाड़ी भी दीवी है, तो बेलिया ही कुण देई? बस्ती वाला ही देई। चालो और बस्ती वाला ने जाने केवां। और महाराज, अब नरसी जी महाराज पुनः बस्ती वाला रे कने गया और जान बस्ती वाला ने केवे, हो ननी बाई रा मायरा रो भाया जस लो, ननी बाई रा मायरा रो भाया जस लो, गाडोली तो मिलगी बीरा बैल को, ये बेलिया तो ताले देता तो खरा जी, बेलिया तो ताले देता तो खरा। ना बाबा की खोल ली गोर में पड़ा। उठो भाई बेलिया से भजो रामो राम। उठो भाई बेलिया से भजो रामो राम। अने भाई रामायण रो कर दीजो काम। अब पाछा नरसी जी महाराज गया और बस्ती वाला ने जाने के, भाया, गाड़ी री व्यवस्था तो होयगी, अब किणी कने बेलिया वे तो देवो। बेलिया री बात सुणी, सुणता ही महाराज, चोखी चीज कोई दान में देवे कई? चोखी चीज कोई दान में देवे? घर में फाटोड़ी वे, किणी काम री नहीं वे, बा चीज कोई मांगण आवे तो दे देवे। क्या आपारे तो कीं काम आवे कोनी, महाराज रे तो काम आई जाई। महाराज रे तो काम आई आई। अब लाई महाराज करे कई, केवे भी तो कई कोनी। बोलो राम। महाराज, नरसी जी महाराज कयो रे भाई लोगां, किणी कने बेलिया वे तो द्यो। एक भाई कयो, नरसी, बेलिया होता तो थने जरूर देता, म्हारा बेलिया तो ढोळे पड़ियोड़ा है, गोर वे देख ले या गांव री अंगोर में जान देख ले, बे थने बेलिया वठे मिल जी, थारे जरूरत वे तो ले जा। बेरी नाता खोल दी, वे किणी काम रा कोनी है। ढोळे पड़ियोड़ा रो भाव जाणो, ढोळे पड़ियोड़ा किने केवे? बेलिया जिण टेम रे मांयने बुढ़ा हो जावे नी, बेलिया रा दांत पड़ जावे, जण बेरी नाथा निकाल देवे और बेने छोड़ देवे कि अबे ए 2, 4, 5, 10 दिना रे मांयने मर जाई। उण टेम रे मांयने बेलिया ने छोड़ दिया। नरसी जी महाराज गया और महाराज ढोळे पड़ियोड़ा बैलिया ने जान देखिया के जीवता है के मुआरा, यानी मर तो कोनी गया। नरसी जी महाराज बेरो पूंछड़ो पकड़न भेळो करियो तो एक बैलियो हिंगड़ो हिलायो। नरसी जी महाराज के है तो जीवता, मरिया तो कोनी। अब महाराज बैलिया रे कान रे मांयने जा और नरसी जी महाराज केवे, हे बैलिया, अबार थोरा मरवा का दिन कोनी है, 2, 4, 5, 10 दिना पछे थे मरो, थाने नैनी बाई रो कारज सारणो है। आ के और नरसी जी महाराज बैलिया रा कानड़ा पकड़ पकड़ और बेने उठा और आपरे घरे आगे लेन आवे। अब महाराज टूटोड़ी गाड़ी, ढोळे पड़ियोड़ा बैल। अब महाराज घरे आगे लान बैलिया ने बैठाया, टूटोड़ी गाड़ी लान रखी। अब नरसी जी महाराज चिंता करे, गाड़ी री व्यवस्था होगी, बैलिया री व्यवस्था भी होगी, हमें बाकी कई रियो? हमें आपां ने कई ले जावणो है? मायरो लेन जावणो है। इतनी देर में नरसी जी महाराज री घरवाळी वा एने देखने के, अरे, ए मारा पतिदेव क्यों फेल करे? अठीनो नरसी जी महाराज घर में गया और महाराज अब मायरा री तैयारी करी है कि आपां ने मायरो लेन जावणो है। माता बहना, थे भी मायरो लेन जाओ, जण पहली तैयारी करो कोनी करो? तैयारी करनी पड़े नी कि कपड़ा खरीदणा, वो करणो, वो करणो। अरे हाँ तो भर लो, मैं मारे कने कोनी मांगू हो, हाँ भरणो हीज कहूँ आपने महाराज। अब नरसी जी महाराज भी मायरा री तैयारी करी और महाराज घर रे भीतर गया। और महाराज अब घर रे मांयने जो सामान थो वो नरसी जी महाराज अब ला और अब गाड़ी रे मांयने धरणो चालू करियो है कि महाराज घर रे मांयने कई कई सामान रखियोड़ो है वो नरसी जी महाराज लेन आवे है। ओ मोटा मोटा तुम्बा ले, ओ नरसी जी तो मायरा री सूंजी करे जी, नरसी जी तो मायरा री सूंजी करे। मोटा मोटा तुम्बा लेकर गाड़ी में धरे। ओ छोटी मोटी तुम्बड़िया की गिनती नहीं जी, छोटी मोटी तुम्बड़िया की गिनती नहीं। बड़ा बड़ा तुम्बा लिया गायां के ताई। अरे ओ 1.25 मण गोपी चंदन थरियो भरियो जी, 1.25 मण गोपी चंदन थरियो भरियो। वां मांय तो ठाकुर जी को सिंहासन धरियो। 1 तोली नीचे नथ कपड़ा री पोटली, 1 तोली नीचे नथ कपड़ा री पोट, 5-7 टोपी बाकी लंगोट। ओ ब्याह जी के ताई माला इनके विशेष, ब्याह जी के ताई माला इनके विशेष। 1.25 सेर को मणियो एक आए। ओ भगत बछल प्रभु सारे सब काज की, भगत बछल प्रभु सारे सब काज। नानी बाई रा मायरा ठाकुर जी ने लाल, सीताराम जी ने लाल, राधे श्याम जी ने लाल, जय जय नारायण हरि। अब तो महाराज नरसी जी महाराज घरे भीतर गया और अब मायरो री तैयारी करी कि भाई ओ मायरो लेन जाणो है। तो पहली एड़ा मोटा मोटा तुम्बा घरे मांयनू बारे काढ काढन गाड़ी में रखणा शुरू करिया। छोटी मोटी तुमड़िया रो तो कोई अंत न कोई पार। इतनी तुमड़ी, कोई इतनी तुमड़ी, कोई एड़ी मोटी तुमड़ी, कोई एड़ो मोटो तुम्बो। याद कर करन, कर करन गाड़ी में रखणा शुरू करिया। ओ तुम्बो बेरे ब्याई जी ने देवणो है, ओ तुम्बो वेने देवणो है, ओ तुम्बो वेने देवणो है। आपां लोग याद करां नी, नाम नहीं जाणां तो सकल हूं याद कर लां। ओ तुम्बो वेने, ओ तुम्बो वेने, यूं करता करता नरसी जी महाराज तुम्बा तुम्बा लाई लाइन गाड़ी में धरिया। छोटी मोटी तुम्बड़ियां रो तो कोई अंत न कोई पार। खूब छोटी छोटी तुम्बा तुम्बी गाड़ी रे मांयने रखी। बीचों बीच रे मांयने ठाकुर जी रो सिंहासन लान विराजमान करियो है। बोलिए भक्तों भगवान की जय हो। बीचों बीच में ठाकुर जी रो सिंहासन रखियो, गोपी चंदन लान रखियो। अब नरसी जी याद करे, तुम्बा आयगा, तुम्बी आयगी, ठाकुर जी आयग्या, गोपी चंदन आयगो, अब बाकी कई रियो? इतनी देर मांयने ध्यानदास जी केवे, नरसी जी, मायरा रे मांयने कपड़ा बहुत जरूरी हुवे, कपड़ा जरूरी हुवे। के हाँ। तो अब मांयने गिया, हंभाळे के मांयने कई कई है। अब संतां रे अठे कई मिली, बाबा जी वाला कपड़ा ही ज मिली, और तो कीं मिले कोनी। अब नरसी जी आटी वाटी हाथ मारिया तो महाराज कई तो टोपियां निकली ने कई लंगोटा निकली। अब महाराज टोपी लंगोटा भेळी करन एक कपड़ा री गांठ बणाई। बा कपड़ा री गांठ लान गाड़ी रे मांयने रखी है। बोलिए भक्तों रे भगवान की जय हो। अब महाराज कपड़ा री गांठ भी लान रख दी। अब ब्याण जी रे वास्ते तो कीं न कीं ले जाणो ही पड़ी। नरसी जी कई चिंता करे कि ब्याण जी रे वास्ते कीं न कीं ले जावां। के हाँ, के कई ले जावां, मेरे वास्ते विशेष एड़ी कोई चीज ले जावां जिकी बे मने घणा दिन तक याद करी। और तो कीं दिखी कोनी, एक रुद्राक्ष री मोटी हारी माळा, एक ही मिणियो 1.25 सेर रो। वा माळा उतार परी ने के हाँ, आ माळा ब्याण जी रे वास्ते बहुत बढ़िया है। पैरते ही ब्याण जी रे तुरंत हार्ट अटैक आन भले ऊपर जावो। बेरो तो हाथों ही गोविंदाय नमो नमः। इतनी भारी माळा, एक मिणियो ही 1.25 सेर रो। आ मोटोड़ी माळा ले और ब्याण जी रे वास्ते गाड़ी रे मांयने रखी है। अब महाराज पूरो सामान मायरा रो रख दियो, तुम्बा तुम्बी, कपड़ा, माळा, अब सब रख दी। तो अब किनी जरूरत पड़े मायरा रे मांयने? भाई, किनी जरूरत पड़े? अरे बायां, थां तो लेन जाओ, भाई लोग थे तो मायरा भरिया होला, हमें किनी जरूरत आवे? किनी जरूरत आवे? हाँ, परिवार वाळा री। ओ हो हो, बायां ने देखो बड़ो कोड आयो है। अब महाराज नरसी जी महाराज गया और सारा बस्ती वाळा ने के, अरे भाई लोगां, नैनी बाई रो मायरो लेन चालणो है, थे म्हारे साथे चालो और एक दो कपड़ो वे तो थे मने देवो। आ बात सुणता ही परिवार वाळा केवे, नरसी, मोरे घरे तो काम घणो ही है, अबार तो भाई मारे थारे हाथे हालीजे कोनी। आपरी जाति वाळा कने गया, बे मना कर दियो। अब रिश्तेदार कने गया, जिको बिल्कुल घनिष्ठ रिश्तेदार है, बेने जाने कह्यो कि हमें आप तो मारे साथे चालो, और चालो नी तो एक दो कपड़ो वे तो देवो। जणे परिवार वाळा कई कह्यो, हे नरसी, थारी नहीं है 1 टका की पूछ, तो भायां रे भरोसे मुंडाई लीजो थोरी मूछ। परिवार रे भायां रे भरोसे थे थोरी भली मूछ मुंडाई दो, पर थोरा परिवार वाळा थोरे साथे नहीं चाले। थोरे कने 1 टका री पूछ नहीं है, तो परिवार रे भरोसे थे क्यों मायरो लेन जाओ? भायां रे भरोसे थे थोरी भली मूछ्यां मुंडाई लीजो, पर मैं थोरे साथे नहीं चालां। इतो ही थाने साथे ले जावणो कोड है, तो 16 सूरदासां ने थोरे साथे ले जाओ, 16 संतां ने थोरे साथे ले जाओ। आ बात सुणता ही नरसी जी महाराज केवे, सुन नरसी चुपचाप है, सुमरे श्री जगन्नाथ। सांवल देसी कापड़ा, म्हारो गिरधर चालेसा। परिवार वाळा ताना मारे। देखो महाराज, कोई गरीब आदमी कोई जान कह देवे तो सबऊं ज्यादा बुरी निंदा करने वाला महाराज परिवारजन हुवे, रिश्तेदारी वाळा हुवे, दूसरा कोई नहीं हुवे। अच्छो काम कर लेवे तो महाराज कमी काढण आळा 50 जणा मिल जावेला, पर उण कमी ने पूरी करण आळा बहुत कम लोग मिल्या करे महाराज। ओ म्हारो स्वयं रो अनुभव बता रियो के महाराज, आपां कितो ही चोखो काम कर दां, बहुत सुंदर काम करियो, पर महाराज उण काम रे मांयने जा और परिवार वाळा केवे, ओ काम रे मांयने थोड़ी, बा थोड़ी कहते ही हमज जाणो के ओ लो। नाराज तो नहीं हो रिया हो? बोलो राम। सबऊं ज्यादा निंदा कुण करे? परिवारजन। देखो, आ शताब्दी महोत्सव जो चाल रियो है नी, मैं म्हारा राम यथा योग्य तो सब कुछ करियो। देखो, कमी री बात बताऊं, म्हारा भाईसण बहुत अच्छो काम करियो, अच्छी व्यवस्था करी। महाराज, व्यवस्था तो थां घणी चोखी करी, पर इण टेंट में थोड़ा हळ रहगा। आ कमी काढ दी। अरे, इतनी चोखी व्यवस्था करी, उण री कोई चिंता कोनी, वो हळ नी रेवतो नी तो बहुत बढ़िया रेवतो। मैं कियो, सा, आपां पूरा कपड़ा धोळा फट पैर लां और थोड़ो कमी रहगी वे तो आपां कह्यां बिना भी नहीं चूकां। एड़ी स्थिति नरसी जी महाराज री हुई। नरसी जी महाराज ने कह दियो कि थारे साथे ले जावणा ही है तो 16 सूरदासां ने ले जाओ, म्हारे भरोसे थे किताक दिन तक कारज करो। आ बात सुणता ही नरसी जी महाराज चुपचाप रिया और नरसी जी महाराज ठाकुर जी रे आगे जाने केवे, सांवल देसी कापड़ा, म्हारो गिरधर चाले साथ। सात हमारे सिर धणी, परमेश्वर परिवार। साधु मायर बाप है, सूरिया म्हारे लाल। अरे जिणो संत साथ दे रिया है, नरसी जी महाराज के कोई बात नहीं, थे नहीं चालो तो कोई बात नहीं, ए संत तो म्हारे साथे चाली चाली और गिरधर गोपाल म्हारो मायरो जरूर भरेला, म्हारो कारज गिरधर गोपाल जरूर सारेला। और नरसी जी महाराज कही के साधु मायर बाप है। साधु कुण है? म्हारा माता पिता है। साधु मायर बाप है, सूरिया म्हारे लाल। इष्ट भरोसो अति दृढ़, निहकामी निलंग। सुख सारण प्रभु आसरे, नरसी सदा निशंक। नरसी जी महाराज के संत म्हारा माता पिता है, वे म्हारे साथे चाली। और जे कोई मनुष्य संतां ने आपरा माता पिता समझ लेवे तो महाराज संतां रो ही रूप ही परमात्मा रो स्वरूप है, संत का स्वरूप ही परमात्मा का स्वरूप, ऐसा शास्त्रों में वर्णन में आया है कि संत न होता संत दास, तो राम ही रहता निपूत। संत जगत में नहीं होते तो परमात्मा को बताने वाला कोई नहीं होता। संत जगत में है तो परमात्मा को बताने की विधि बताई है। आप क्या भगवान को जानते हैं? आपने परमात्मा को देखा? नहीं देखा। पर किनको देखा? संतों को देखा, गुरुजनों को देखा। तो वो संत का स्वरूप ही भगवान का स्वरूप है। और इतना कह करके नरसी जी महाराज कहने लगे कि संत मेरे मात पिता, साधु ही हमारे माता पिता हैं, वो मेरे साथ में चलेंगे। और इतना कह करके नरसी जी महाराज अब परिवार वालों से विदा होते हैं। और इधर से महाराज नरसी जी की घरवाली, देखो महाराज, गरीब आदमी री हंसी हर कोई उड़ावे। अब नरसी जी री घरवाली ने पतो लाग गयो कि ओ मारा पति परमेश्वर बे मायरो लेन जा रिया है। तो महाराज नरसी जी री घरवाली आपरी संग री सेलियां ने केवे, हे बायां, हे सेलियां, मारा पतिदेव तो कित्ता भोळा है, कने 1 टका री पूछ कोनी और मायरो लिजावणी तैयारी करी। अरे कने अन्न री एक पाव जवार भी कोनी घर रे मांयने, और ए मायरो ले और 16 सूरदासां ने ले रवाना हुए। महाराज कई कई शब्द सुनावे, ए शब्द आपां लोग काले री कथा रे मांयने श्रवण करांला। देखो नरसी जी री घरवाली आपरी संग री सेलियां ने कई कई शब्द सुनावे और कित्ता कित्ता कठोर शब्द सुनावे। बड़ो सुंदर काले प्रसंग है हो। बायां बहनां, आप बोलता बोलता कई कई बोल जाओ। वो प्रसंग काले री कथा रे मांयने आपां लोग श्रवण करांला। आप लोगां सूं करबद्ध निवेदन, करबद्ध प्रार्थना कि थोड़ो सो समय रो ध्यान राख और आप लोग समय माथे पधारो। आप लोग लेट आवो नी तो मैं ही होचूं कि भगत कोनी आया तो आपां ही थोड़ा लेट हालां। अब तो सत्संग रा दिन 3 दिन पूरा होई गया, लारे तो दिन रिया है कित्ता? चार, चार मूं एक दिन घटाई लो मायरा रिया। 3 दिन, 3 दिन मूं एक दिन जागण रो घटाई लो, तो लारे कित्ता रिया? मायरा रा तो केवल 2 दिन और शेष रिया है। आप लोगां ने करबद्ध निवेदन प्रार्थना है कि आप लोग समय माथे पधार और श्री भक्ता रे चरित्र रो आनंद अनुभव करो। के महाराज देखो के भगवान क्यां ने भगत री लाज राखे। आओ, आज रा मंगल प्रसंग ने आपां लोग अठे ज विश्राम देवां, हरि कीर्तन करता हुआ। अरे मेरे तो आधार केवल राम के चरणारविंद, मेरे तो आधार केवल राम के चरणारविंद, मेरे तो आधार केवल गुरु के चरणारविंद, मेरे तो आधार केवल गुरु के चरणारविंद, गुरु के चरणारविंद, सतगुरु के चरणारविंद, गुरु के चरणारविंद, सतगुरु सियावजी महाराज की, सतगुरु श्री सुखराम जी महाराज की, स्वामी जी श्री राम सुखदास जी महाराज की। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्। ॐ शांति, शांति, शांति। आते भी राम बोलो, राम बोलो, श्याम बोलो, राम राम।